लीलो घोड़ो नवलखो, मोत्यां जड़ी लगाम। अरे सा। है चढ़ भाला आला नीसरे जद पिरजा करे सिलाम। या। तो एक समय की बात है। हाँ। रामदेव जी महाराज, हरभू जी महाराज। अरे। सदाई मिलता। डेली। हाँ, डेली मिलता वे। हाँ। क्यों ये पांच पीर मक्काशी तो हाँ। बाद में आया। अरे। और पहली पाबूजी, हरभूजी, मेवो, मांगलियो, रामदेव जी महाराज पांच पीर ही कहलाता। या। जाजम आजम डालता, अमलां री मनवारां करता, ज्ञान ध्यान की सत्संग करता। श्री रामदेव जी महाराज कियो रे हरभू रे हरभू। ए हरभू। कियो हाँ। हाँ। कियो भाई, अब मेला थोड़ा ही दिनां का है। हे भगवान, आ कांई बात कह दी। अरे। कियो म्हे समाधि लेस्यां अर आया जठे ही पाछा जास्यां। जास्यां। तो हे महाराज, आ बात बहुत दुख आली कह दी, गलत कह दी। या। तो हरभू जी सोच्यो, आने आपां केवो तो आत मत। हाँ। अर थोड़ो आंके कन्ने फेटो ज्यादा कर दियां। ए बाबा। तो हरभू जी। हाँ। सदा तो कांई करता। अरे। कदे 12-1 बजिया, 2 बजिया, 11 बजे मिलता। या। रामदेव जी महाराज आ बात कहता ही। ए बाबा। सुबह ही हाथ मुंडो धोवे, दांतण कुल्ला करे, हाँ। स्नान ध्यान करे, रामदेव जी महाराज कने आर बैठ जाए। जाओ। हाँ। श्री रामदेव जी महाराज कियो रे हरभू, कांई ज्ञान है? हाँ। अरे सारो धंधो ही छोड़ दियो। हाँ, मन को काम करबा देसी, कोनी करबा दे। कियो महाराज? हाँ। मने तो थे बा बात की। ए म्हारे तो होगी टेंशन। भाई बा समाधि लेस्यां। हाँ। कियो मैं तो थाने ढीला छोड़ूं ही कोनी अब। हाँ। देखां कद लेवो। जाओ। रामदेव जी महाराज ने हाँ। फेर हंसता हंसता जवाब दियो रे हरभू। ए बाबा। तने ठा ई कोनी पड़ेलो। हाँ। वली जना रचना में। कियो महाराज, कियो मैं समय देस्यूं तो थाने। हाँ। तो भगवान की दया हूँ। हाँ। भगवान रामदेव जी महाराज यान की कृपा करी। बाबा। और यान की एक रचना करी। जो समाधि ली। हाँ। और समाधि रे मायने सब देवी देवता साधु संत। हाँ। और ये बांके मांय लखी बिणजारो। अच्छा। वो भी समाधि में हाजर हो। हाँ। कियो हे बाबा? हाँ। मैं कियो आ थारी सेवा कियां करसूं? हाँ। अर मने कियो शुभ आशीर्वाद दे जाओ, ए बाबा, म्हारो तो काम कियो थांऊं ही चले। चले बाप जी, मैं गांव गांव में घूमबालो आदमी हूँ। श्री रामदेव जी महाराज कियो, हाँ। कियो थारी सेवा बिणजारा जठे ही डालो देवेलो। जठे ही कियो तू तो मने गूगल धूप चढ़ा दीजे। हाँ। अरे बराबर थारी सेवा मान्यता हुई जावती। तो प्रेमी सज्जनों, एक दिन बीत्यो। हाँ। अर दो ही दिन बीत्या। अर तीसरे दिन वो बिणजारो धूप खेबा लागे है। हाँ। जब बठे कांई देखो हरभू जी आ जावे, कांई बातां। अबार कहूं शायद एक नाम है देखा। बजो, बजो। वारी, वारी। साड़ी रे, वो बापजी ने ब्याया रे, हे जी, जी, हाँ। ए आए उतारी चंदन चौक के माय, सांझ पड़्या रे बापजी ने ब्याया, ए जी। करो जो। बाबा, ए। हे, केवे धणिया ने, ओ तो गळाई दो पे, केवे हरमू ठाकर रे सुणो रे बिणजारा, हे जी, जी, हाँ। ए, भाई पिता बोलो। केवे धणिया ने, गूगळ धूपे। केवे हरमू ठाकर सुणो बिणजारा रे, ए जी, जी, आहा। या, या। आया। जय हो। हाँ, कुण ने केवे रे, तू तो गूगळ धूप, मिलियोड़ो देव, मेट कुण करेलो रे, हो जी, जी। अरे वाह भाई, ढोलक मास्टर। हाँ, कुण ने को केवे गूगळ धूप, मिलियोड़ा पीर, पीर। मेट कुण करसी, ए जी, ए। अरे ना बाबा को। बाबा ये। आया। बोलो सगळाई। हाँ, सिमरे जगा को साईं ओ महाराज। जुगा जुगा में ए सायळ थांकी सांची रे, ए जी, जी, हाँ। ओ, सिमरे जगा को साईं ओ महाराज। जुगा रे जुगा में बाबा सायळ सांची। ए जी। या। ओ जी, ओ जी, जी, ओ जी, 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 जी। बोलो क्यों? बहलाई नाम भगवान को रियो। क्यों? क्यों? या सीख रियो सकल के साईं, हुंकारा देवे जकां को के बो ई काई। भगवान की दरबार में केवे। हाँ। वो बिणजारो। अरे। गूगळ धूप चढ़ायो। या। अर बी हरभू जी ने कही बी दिन कोई रात ने एक सपनो आयो। सपनो आयो। हाँ। जो बी सपना के मायने। हाँ। बे रामदेव जी महाराज यानी समाधि में बैठे। हाँ। अर बे सगळा ही संत फूल बरसावे। हाँ, कोई गुलाल बरसावे। वो पूरी रचना बीने सपना में दिखी। दिखी। हाँ, हाँ, वो आळ जंजाळ आयो भगवान जी। हाँ, मारवाड़ी भाषा है, सा आळ जंजाळ वाली। वाह, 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 वाह। तो सपना में देख क्या? हाँ। अर हरभू जी झटके सी ने घोड़े सवार हुया। या। अर बी खेतरे की यार वो बिणजारो आयगो टप। या। मुंडा के यार वो बिणजारो आपको धूप चढ़ाओ जी टेम का। ए, गूगळ धूप चढ़ा रियो। हाँ। अरे भगवान की दया हूँ। हाँ। हरभू जी बेटा डट्या। अरे। अरे के माटो ओ नयो रासो, ओ ही आज नयो रासो ही है। हाँ। क्योंकि वो बिणजारा ने तो आपां सदा ही देखां। बाबा, बाबा। लेकिन हाँ। ओ धूप कुण को केवे है माटो? हाँ, काई धाम खोदी है वो। हाँ, बाळद भर आयो बिणजारो, ल्याय उतारी चंदन चौका के my. My, my. हाँ, सांझ पड़ी कंवर जी ने ध्याया, क्यों केवे धणिया ने गूगळ धूप। केवे हरभू ठाकर सुणो बिणजारा, सुणो म्हारा समाचार। अरे, अरे। कुण थारे देव, कुण ने ध्यावे, तो कुण ने केवे गूगळ धूप। ए बिणजारा। हाँ। तू ओ धूप तो चढ़ा लीजे कोई बाद में। अरे। अर क्यों मन क्यों? ओ जवाब दे जल्दी सीक। हाँ। अरे भाई, ओ कसो महाराज प्रगट्यो है? वाह, वाह। अभी बिणजारा ने पक्को ठा हो। हाँ। कियो ए तो भाई हरभू जी है जका रामदेव जी महाराज कन बैठता। और ए तो पांचू भाई साथ ही बैठता। हाँ। लेकिन कियो कोई बात कोनी भाई, बता दो कोई दिखी जाई। हाँ। तो कांई बिणजारो बतावे। अरे! अरे कांई हरभू जी सुणे, कांई आगे की बातां के ही जाणीजे। बार कहूं शायद हो ना हो। केवे बिणजारो सुणो रे हरभू भाई, ए जी जी ओ हाँ। ए केवे बिणजारो सुणो हरभू ठाकर, ए जी, ए। अरे आप सुणो हरभू माराड़ा समाचार, दीन दियाला रे कंवर जी ने हो गया रे, हे जी जी। हाँ। ए आप सुणो नी ए मारोड़ा समाचार, दीन दियाला ए कंवर जी ने हो गया, ए जी। बाबा जी। ओ, ओ छठो दिन डाली बाई ने जाय, पड़दे हुआ द्वारका राजा रे, हे जी जी। हाँ। ए, छठो दियाड़ा, ए डाला बाई ने जाय, पड़दे हुआ, ए पृथ्वी का राजा, ए जी, ए। बाबा, ए जी, बूढ़ा हो जाओला। बाबा, ऋषि, बाजो, बाजो। आहा! ए पड़दे हुआ जी महाराज कंवर, हो पीरां की दुआई, ए कूड़ कोनी बोलां रे, हे जी जी, आहा। ए, अरे, अरे। हुआ महाराज कंवर, पीरां की दुआई, ए कूड़ कोनी बोलां, ए जी जी। या। ओ जी जी, हे जी जी। बोल अजमल अवतार की। बोलो पाबूजी महाराज की। जय हो। वाह रे भगता, वाह रे भगता, क्या बात है। अब केवे, हाँ। केवे वो बिणजारो सुण ल्यो, हरभू भाई सुणो म्हारा समाचार। अरे, अरे। कियो 3 दिन तो रामदेव जी महाराज ने होगा। हैं? हाँ। या। अर 6 दिन डाली बाई ने जाय। जाओ। अब वो रामदेव जी महाराज को नाम लियो 3 दिनां को। अतानके तो हरभू जी राजी खुशी ऊभा अर चेहरो भी बढ़िया हो। बाबा। अर दिनां को नाम लियो जो त्यान पाछो देख्यो ना, जद लाल कलर की होगी आंखें हरभू जी की। बाबा, बाबा। बिणजारा पर। ए, होगी काचरा की नाम। कियो माटा? हाँ। अरे कियो दिन कुण का होया करे बिणजारा? ए, मर जावे जकां का। तो कियो जी, समाधि ले ली रामदेव जी महाराज। हाँ। तो कियो देख रे बिणजारा। हाँ। मैं तने आ बात कोनी की भाई झूठ बोलजे। हाँ, अति मत बोल्या कर। मैं तने कियो धूप कुण को केवे? बिणजारो कियो मैं बांको ही केवूं। हाँ। थे बूझो जिको ही जवाब दूं मैं तने। वाह, वाह। छठो दियाड़ो भाई डाली बाई ने जाय। जाय, जाय। पड़दे होया पृथ्वी का राजा, पड़दे होया श्री रुणीजा आला श्याम। श्याम। अरे पीरां की दुआई, म्हे कूड़ नहीं बोलां। क्यों रामदेव जी महाराज की आण है। अर बे म्हाने आशीर्वाद दियो, ओई नेम बतायो कि एक तो झूठ मत बोलजो संसार में। हाँ। ध्यान राखजो। हाँ। तो ई वास्ते हरबू जी, हाँ। मैं कियो और ही पहली तो कोई नमक न कने आटा में जत्ती बोलतो, पण अब तो कियो बिल्कुल ही छोड़ दियो। तो म्हारा तो कियो सत का वचन यही है। या। अब थाने अगर झूठी लागे, हाँ। तो थे जाणो। बाबा। बे हरबू जी कियो बिणजारा लागे कांई, कियो आ तो धड़ा धट्टी झूठी है। ए बाबा। हाँ, लागे कोनी कियो। हाँ, लागे कोनी। अगर साची है, हाँ। तो आज मैं जाऊं बाहर ही, रामदेव जी महाराज जू मिलसूं। अरे। पछ बोल थारो कांई करूं। हाँ। तो प्रेमी सज्जनों, पाछे की जो कोई वार्ता जकी चाल्योड़ी है, सब सांची है कि आंख्यां देखी परसराम जी कदे न झूठी होय। ओय। जो बात आंख्यां देख लिया ने, हाँ। बीकी खातर आपां मतलब जिद लिया करां। ए बाबा। के भाई बाजी है भले थारे जचे जियां कर लीजे। हाँ। आ बात पक्की है, म्हारे देख्योड़ी है। ए बाबा। तो वो बिणजारो कियो। हाँ। कियो अगर रामदेव जी महाराज ने थे मिलो आज। ए। जणे कियो म्हारे कन ले जो। हाँ। अर अगर म्हारे कन लिया सो, हाँ। जणे कियो भले म्हारा हाथ पग काटो। हाँ, मुंडा की जीभ काट लीजो थे। भले मने खत्म करो। हाँ। ठीक है, कियो बिणजारा। हाँ। ओ थारो तो लास्ट को दिन ही, देख तू आज। अरे। अबार मैं गियो ने, ए रामदेव जी महाराज ने कियो थारे कने ले आयो ने। मैं तो काले ही मिलियो मरगदा कियो। अरे, हाँ। नहीं मिले जालिया में। प्रगटानंद भगवान की जय हो। भगवान की दया सूं। हाँ। बे हरमू जी पूंग पलाण पड़्या, पतमारग जाय पूग्या मालाळी जाळ। सोन चिड़कली मालाळी पर बैठी। अरे बे हरमू जी मन में करे विचार। अब बांके बा जल्दी लाग्योड़ी रामदेव जी महाराज मिलबा की। अरे, अरे। के भाई जाळ कन गिया। अर हरमू जी मन में विचार करे कि ओ भगवान है तो कोनी। अर अब देखो कदक मिले, अतन का बा निजर बी सोन चिड़ी पर पड़गी। हाँ। सोन चिड़कली मालाळी पर बैठी, हरमू जी मन में करे विचार। हाँ, डाई डाई ऊठ तू जीवणी आजा, सुणा मिलेला म्हाने रूणीजा आळा श्याम। अर वो शब्द कियो, अर बा सोन चिड़ी के उड़ी है, अर के जीवण बांडा आई गई। तो भगवान की दया सूं कुछ समय बीते, अर कांई देखां भगवान रामदेव जी महाराज को दर्शाव हुए, अर वे खुदो खुद ही प्रभु जी मिले, अर कांई अमर बातां बणे, कांई राम सभा ही सुणे। सुणे। हरे राम साहेब बलि करे बाबा को, निर्जन निराकारी सतलख। आई जूनी जूनी जाळ्यां मांई भालो रे भड़कियो, हे जी जियो। हाँ। हरे रामा, जूनी जूनी जाळ्यां मांई भालो रे भड़कियो, हे जी जियो हे। आया ए मिल्या महाराज कंवार, जाजम ढाळ रे जुगत कर बैठ्या, हे जी जियो। हाँ। हाँ, यां सीखियो है। भगवान की दया हूं केवे, जूनी जूनी जाळियां में भाला भळक्या। अरे हरभू जी ने आय मिल्या महाराज कुंवर। या। मेळाळी जाळियां में मौसी आया मिल गया, अमल तणी डेडी डेडी करे मनवा। जाजम डाळ जुगत कर बैठ्या। हाँ। अरे मिश्री को भाव बटायो महाराज। अब जी चीज की उडीक ना वे। हाँ। अरे बोलियो बाप पा जावे जब कत्ता खुशी वे। वही। और हब्बू जी ने बहुत उडीक ना है बी दिन रामदेव जी महाराज की। अरे। क्योंकि कोई बात को सवाल हो बी बिणजारा के हरभू जी के। अरे सा, अरे सा। क्यों बिणजारा, तू झूठ बोल गो, 3 दिन बतावे और मैं रोज का मिलूं। हाँ। और रामदेव जी महाराज, हाँ। बा हरभू जी हूँ समाधि लिया बाद में क्यों मिलता? हाँ। क्योंकि एक छोटी सी बात की खातर। अरे। अति सी की बात, क्यों महाराज, थे समाधि ले लेस्यो कद? मैं तन ढीला ही कोनी छोड़ूं। हाँ, मैं छोड़ रे जाऊं ही कोनी। पर अति बात ही का लीजे रामदेव जी महाराज क्यों रे गेली बातां करे। हाँ। भगवान की माया को ठा कोनी पड़िया करे। तो हरभू जी बहुत खुशी हुया, बहुत ज्ञान ध्यान की सत्संग करी। करी। श्री रामदेव जी महाराज केबा लाग्या, हरभू, अब काले और मिलस्यां। अरे। हरभू जी केबा लाग्या, महाराज गलत बात, काले कठे, आ तो आज आली क्यों थाई पूरी कोनी हुई। कोनी, अधूरी रह गई आई। हाँ। अरे हरभू, और कोई बात विगत बूझनी है तो बूझ ले, फेर क्यों मैं तो काल और मिलसूं, चालसूं, रमसूं क्यों। जाओ। हाँ, और बोला काम हाले। हरभू जी सोच्यो, बा बिणजारा आली बात ही केवां। अरे। अरे भाई, या अपने तो बात है आज। ए बाबा, हाँ क्यों मने एक बात बता जाओ। हाँ। अर पछ क्यों भले काल और मिल लीजो। जाओ। तो काई रामदेव जी महाराज केवे। अबार कहूं साईं। केवे हरभू ठाकर वो, सुण ल्यो दादा भाई, हे जी जी। अरे राम। ए केवे हरभू ठाकरी सुणो दादा भाई, ए जी जो। आया पे सुणो दादा महाराज समाचार, बेतोड़ी बात बेहकती में आई रे। हे जी जी। हाँ। ए आप सुणो नी, ए मारोड़ा समाचार, बेती बेती बात बेहकती में आई, ए जी जियो, ए। अबर बेतोड़ी बात कर्यो विस्तार। मैं तो सुण्यो बाबा पड़े दे होया रे, ए जी जी, ए। ए, बेतोड़ी बात कर्यो विस्तार। मैं तो सुण्या धणी मारे परदे तो होया। ए जी, जियो। ए पड़दे हुयो रे बाबो रुणीजा रो श्याम। भैंसा की धुवाई, म्हे तो कूड़ कोनी बातां रे। हो जी जी, आहा। आ परदेव यानी रुणिचा रा श्याम, पीरां की दुआई कोनी भूलां, ए जी जियो। हाँ, पीरजी मिल्या वो ज्यान पूजा रे पसार, मिलियोड़ो देव मेट कुण करेलो रे, हो जी, जी, ओ जी, हे। ए पीरजी मिल्या ज्यान पूजा रे पसार, मिलियोड़ा पीर दाता मेट कुण करसी, ए जी, जियो। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। हाँ बापजी, क्यों आ बात है? हाँ? के अरबू ठाकर सुणो, दादा भाई सुण ल्यो म्हारा समाचार। अरे। बेती बेती बात बेंगटी मांई, बेती बात करियो विस्तार। अरे। मैं सुण्यो धणी म्हारा पड़दे होया, पड़दे होया महाराज कुंवार। और पीरां की दुहाई, म्हे कूड़ नहीं बोलां। सिमरे जकां को साईं म्हारा, जुगां जुगां में बाबा तेरी साइल सांची। हे महाराज कियो, एक बात सुणी कियो। श्री रामदेव जी महाराज कियो, संसार सागर है और इमें कई प्रकार की बातां चाले। तो कोई दिक्कत कोनी हुई, कोई है जैसी बता दूं भाई कियो। हाँ, पूरी करसिया। कियो, बेंगटी गांव में एक बिणजारो देख्यो कियो मैं। तो कियो पछे? कियो पछे कांई, बीं काली कोई बात समझ में कोनी आई। हाँ, जणा मैं थाने पूछूं कि बेंगटी गांव में बिणजारा ने देख्यो, तो उन्नू तो महाराज कियो मैं गेले गेले जा रियो, और बो कियो कोई धूप्या उपया कर कियो धूप के रियो। रामदेव जी महाराज कियो, भाई थारे कांई तकलीफ हुई बीं में? अरे। करबा दे कियो, कोई भजन करे, कोई धूप ध्यान करे। हाँ, कुछ भी करे। कियो महाराज, म्हारे बात आ हुई के मैं बीने पूछ्यो, भाई कुण को करे? हाँ। जब बो कियो रामदेव जी महाराज को करूं। तो कियो महाराज, थे तो कियो सचमुच कियो चलता फिरता हो। अरे। चलता फिरता की कोई सेवा हुया करे की? हुया करे के? कियो हरबू, थने इयान का खोजां ऊं कांई मतलब है? हाँ, कांई मतलब है? संसार सागर है। कियो नहीं महाराज, बो एक बात और की। कियो कांई की? कियो बो आ की भाई समाधि ले ली। अब कियो महाराज, झूठी झूठी बातां की बर्दाश्त कियां? हाँ, कोनी हुए। रामदेव जी महाराज कियो, सुण म्हारी बात। हाँ, और सुण। केवे रामापीर सुण ले, अरबू भाई सुण ले म्हारा समाचार। अरे कई नर सांचा, कई नर झूठा। अरे मन के मते आ चाले संसार। कियो इमें कई सांचा है, कई झूठा है। अरे, अरे, अरे। जद हरबू जी कांई है के, मतलब गौर कर सुणे ने बात ने, जण बीं में सार मिले। हरबू जी सोच्यो, कियो इमें कई नर सांचा कियां बताया माटा। कि समाधि की बात आई जणा केवे के इण रे सांचाई है मांयने, कई झूठाई है। कई झूठाई है। जणा कियो आ कांई बात होगी? कियो या तो आ बात जद हुवे भाई, ये समाधि भी ले लेवे। अरे। अर समाधि मूं कोई थोड़ी घणी देर ही रेवे अर पाछा निकल जाए। हाँ, निकल भाग जाए। हे महाराज, दोनूं बातां कियां हुवे? थे म्हारे कने बैठ्या हो, अर अब कह रहे हो के मांयने सांचाई है। अर मने बार बूझी कि भाई रामदेव जी महाराज ने देख्या कि, जणा कियो मैं तो आई के सुख देख्या, लेकिन म्हारी बात कोई माने नहीं माने जणा कियो मैं तने हाथ की चीजां देऊं। हाँ, देऊं तो मानणी पड़ी तीन बार, एक बार ही नहीं। कियो ल्यो द्यो। तो कांई महाराज ग्वार आपका हाथ की सेनाणियां देवे, अर कांई अमर बातां। अय्या, अय्या, अय्या। हाँ भाई। हाँ। आए तंवर अडाणी राणी नेतल ने दे दीजे रे, हे जी जियो हाँ। आओ रामा, तंवर अडाणी राणी नेतल ने दे दीजे रे, हे जी। ओ बेल के दियो बाई बीरमदे के हाथ, रतन कटोरो माता मैणादे ने दीजो रे, हो जी जी। हाँ, बेल के दियो बाई बीरमदे के हाथ, रतन कटोरो। अरे तंवरा ने दीजो जाजोड़ा जवार, सात सलाम बाबा अजमल जी ने कीजो रे, ओ जी। हाँ। ओ राण्या ने दीजो हर घणा ही मला, हरजी भाटी ने आ माला दीजो, हे जी, दीजो, हाँ। राण्या ने दीजो घणा ही मला, हरजी भाटी ने आ तो माला दीजो, हे जी। ओ सांवरियो मिल्यो ज्याने बूझा रे पसार, मिलियोड़ो देव मेट कुण करेसी। हे जी, हे। सतगुरु भगवान की जय हो। डोल्याला बालाजी महाराज की जय हो। अब केवे, लहर बू चंवर ढाणी राणी नेतल ने दीजे। भेळ गेडियो भाई बीरमदे के हाथ, और रतन कटोरो माता मैणादे जी ने दीजे। तंवरा ने दीजे अरबू जाजोड़ा जवार, सात सिलाम बाबा अजमल जी ने कीजे। राण्या ने दीजे घणा इमळास, भगत हरजी भाटी मिलेलो। अरे। जिन क्यों आ माळा दीजे। ये मोटोड़ी। अरे सेनाण्या ए दीजे समळाय, गुरु बालीनाथ जी ने म्हारा पावां धोके दीजे। अबे अरबू जी चीजां ली। रामदेव जी महाराज ने केवे के महाराज सागे चालो, न के मैं बाद में आसूं। अरे। अजी के महाराज सागे ही चालो, न के मैं बाद में आसूं। हाँ। हाँ, बाद वाळो रुकड़ो एक है। हाँ। जणा अरबू जी मन में विचार करे। अरे। कि ओ खुद कोनी चाले, चीजां दे देवे, बाई ना बणावे। हाँ। जणा एक तो आंख आळी बात, क्यों एक बिणजारा आळी बात, ए दोन्यूं पीवे। पीवे है। अर इके रळे क्यों आ जोड़ द्यां, क्यों इके मायने कई नर सांचाई है। अर कई झूठाई है। जणा क्यों आ गड़बड़ की लागे मने तो। जी। तो क्यों अगर आपां झूठ सांच ही इने ले चालांगे। आ तो बढ़िया जच्या है काम। भले ही आपां ने झूठ बोलणी पड़ जाए। जाए। अर झूठ बोलस्यां जणा क्यों ओ कोई ध्यान नहीं करसी, आपणी बात में आर क्यों बी बिणजारा कने उठ चाले के। अरे। जा आपणो कार्य सिद्ध हो जाए। जाए। जा क्यों ठीक है महाराज, क्यों चीजां तो ले ली। हाँ। अरे समळा देसूं, पण क्यों दो एक बातां की म्हारे मन में है। मन में है और की है। जो क्यों बे कोई बात तो क्यों कोई पूरी करो। क्यों बोल अरबू काई काई मन में है दो एक बातां की। हाँ, और बताए। तो काई अरबू जी केवे, अरे काई श्री रामदेव जी महाराज सुणे रे काई बातां। अरे, किए जाणी जैसा। या, या, या। अरे कोनी खेल्या आपां चौपड़ वाळा डाव। दोन्यूं दोन्यूं बीर आपां घोड़ा कोनी झेल्या रे, हे जी, जी, हाँ। अरे कोनी रे खेल्या। मिलियोड़ो देव दाता मेट कुण करेलो रे। हो जी, जी, जी। पीर जी मिल्यो। मन बूझा रे पसार, मिलियोड़ो पीर रे भेद कुण करसी। हे जी, जी। सतगुरु भगवान की। जय हो। बोलो ढोलेवाला बालाजी महाराज की। जय हो। अजमल घर अवतार की। जय हो। हे भगवान, एक तो मन में आए। अरे। के म्हारी साथ के मायने घोड़ो चलाओ। अरे। तो भले का आईटा तकालो घोड़ा आगे निकली जायलो। हाँ। पण म्हारे तो विश्वास कोनी भाई, मैं थाने आगे जाबा दूं। हाँ। हालांकि या बात धड़ा डट हरबूजी झूठी रख दी। अरे। बीके ही कोनी या बात मन में। हाँ, कोनी। बे ई वास्ते रखी के भाई ये बराबर के मायने हार जीत का चक्कर में आए और आपणे सागे घोड़ा चला ले, जब बी बिणजारा कने उड़ चालां आपां। हाँ, के पूग जावां। पूग जावां जब बी बिणजारा ने कहते देख रिया रामदेव जी महाराज। अरे, या तो झूठो है। लेकिन अति कटई जी भगवान बे अंतर्यामी आ पेली जाणां। हाँ, बिणजारा ही खाल थोड़ी पुराणी। अरे हरबू, एक तो थारे बराबर में घोड़ा चलाबा की मन में और। अरे। क्यों एक बापजी आपां दोनों कदे ही चौपड़ पासां की बाजी कोनी खेली। अरे। जको कियो म्हारे मन में भाई म्हारे साथ है चौपड़ पासां खेलो तो मैं थाने जीतबा दूं कोनी। जहाँ किया करे के झूठ बोले, जणा एक बात मायने कोई साची कहनी पड़े। अरे। जणा बात झूठ चल जाए। बात दब जाए बीके तले। जणा वो चौपड़ पास वालो तो कोई इयां ही मेलेड़ो। अरे बा घोड़ा चलाबा की बी दिन गाढ़ी नीत में ही बंगे। हाँ भाई, ले चाले के जे झोला। रामदेव जी महाराज कियो, कियो हरबू जी, बार थार कने घोड़ो है, म्हार कने घोड़ो है, सीधी टेम फेर है। तो जे वो तो कियो, आ एक मन की तो तू आज ही काढ़ ले। काढ़ ले। हाँ। हरबू जी देख र केवे भगवान, एक तो आराम ही है, कियो कांई? कियो थे दिक्कत का ही दिखो साधारण भाई, थाने आत्मा को तो पूरो ठा पड़े। पड़े है। आज म्हारे ही कियो आत्मा में आई है भाई, आज घोड़ा चला लिया। हाँ। अरे कियो हरबू जी जणा ही तो। हाँ, जणा ही तो कहा थाने। देख हरबू, कोई करे तो गुरु महाराज है, बाकी कियो ले तू घोड़ा पर सवार हो जा, कोई दिखी जाई कियो। देखां कुण कालो घोड़ो आगे जाए। जाए। महाराज ग्वार घोड़ा पर जीण पलाणी है। पागड़े पग देबा लाग्या। महाराज रुको, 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 कियो? रुको 1 मिनट। थोड़ा ढबो। अरे हरबू और कांई हुगो? कियो एक बात की मन में और है। हाँ। अरे हरबू, थारे बोली बातां की मन में है। कियो महाराज करूं कांई तो। हाँ। अरे आ मन की तो कियो अब भी निकलबा आली है। बस निकले ही कोनी। कियो कांई? कियो, घोड़ा पर तो थे ही चढ़स्यो और मैं ही चढ़स्यूं। जणा मैं ये देखूं, भाई थांकाळो हाथ में पकड़ ल्यूं के। अरे। जणा जाणी छोड़ूं कोनी। अरे, अरे। क्योंकि बे हरबू जी लग्गा। कियो, आ तो आपां ने ठा है। ओ घोड़ा पर पग दिया बाद में, पागड़े पग दिया बाद में हाथ आवे की? हाँ, आया ही कोनी करे। हैं? आया ही कोनी करे हाथ। हाँ, जणा जे हुवे तो ई बात ने अठे ही कट कर दियां। अरे। ए दूसरी बात, अगर आंको आपां हाथ नहीं पकड़ां, तो कियो दिशा कांई ठा कठीने जाए, बिणजारो अगूणो रे जाए रे, आथूणा चल्या जाए। हाँ, कोई सतनु कोनी कठे जाए। जणा कियो आपणो सारो मंडायोड़ो चौकड़ियो खतम हो जाए। जाए। रामदेव जी महाराज मन में विचार करियो रे, एण का जातरी नरा ई आवे मारे। अरे, अरे, अरे। ठीक है हरबू, ओ हाथ ही पकड़ ले। अर कियो घोड़ा पर सवार ही हो जा। हाँ, सारा ही देखां कांई हुवे, कांई नहीं हुवे। तो कांई देखां भगवान लीला रचे, अर कांई आगे की वार्ता बणे। बार कहूं देखो भगवान जी। ये जाणी दे साई। अबके पकड़ो। हाँ, अबके पकड़नी पड़ी। क्योंकि वो चालू में ही आएगो कोई। बढ़ियो कहीं आ गया। भगवान की दया हूँ। हाँ, हाँ। दोन्यू दोन्यू बीर घोड़ा पर चढ़गा। अरे, अरे। अरे घोड़ा चलावे समुद्रा के पार। अरे, भंवरिया पड़े। हाँ, जळ की बूंद समुद्रा में रळगी, अर बूजी मन में करे विचार। कसे ठिकाणे हेरूं जाय, भूंडी करी म्हाराळे माय। बेदराम जी, वो बत्तो की खेलो, अर बूजी घोड़ा पर सवार हुया। रामदेव जी महाराज ने कियो, ल्यो द्यो तगाड़ो हाथ। अरे, अरे। हाथ पकड़ लियो। अर उन्नू घोड़ा हाँक्या। अरे। अर हरभू जी ने रामदेव जी महाराज बार बार में केवे, कियो हरभू, ताकत लगा लीजिए गाडो। हरभू, हाथ छूट जाए नहीं। हाँ, फिसल जाए अगर कदे कभार। हैं? फिसल जाए। अब हरभू जी हुंकारो ही भरे खाली। अरे। कियो महाराज, छूटवा ने काई पड़ियो जी। ए, आप कोन छोड़ो? आप कोन छोड़ो? अर बा दिशा, हाँ, बा ई पकड़ी बेंगटी गांव वाली। ए, बिणजारा कन। हाँ, वो हरभू जी। हाँ। और खुशी हुगो एकदम। ए, हुयो हैप्पी। फेर और कियो। हाँ। कियो महाराज काई? हाँ। कोन छुट्यो के हाथ देख ल्यो। हाँ। रामदेव जी महाराज कियो। हाँ। कियो रे मैं कोशिश तो घणी करूं। हाँ। अरे हरभू मन लागे, आखिर में छूट तो लाग्यो। अरे। लेकिन आ ठा ई कोनी। हाँ, जातो। वो गियो कणाई। हाँ। पाछो कोई भगवान सुधि बुद्धि दी। हाँ। साइड में देख वो। अरे। अरे कियो, ओ काई रचना होगी। हाँ। आवाज आवे और दिखे हाथ ही कोनी, हाथ पकड़ लिया आपां। या। हरभू जी, हाँ, ज्यादा ऊक चूक गा, कियो रे माया ही कोई समझ में कोनी आवे। अच्छा। पाछी आवाज लगाई, बाबा। हाँ। कियो हाँ हरभू। अरे आवाज यान की आवाज सप्पा कर नहीं। या। भाई घोड़ो चाले जी आई। जाओ। कियो मन दिखे तो कोनी। हाँ। श्री रामदेव जी महाराज मजाक कर दी, कियो रे उम्र को फर्क है तो अब। हाँ। दिखे जाएगी। बोल द्वारकानाथ की जय। अरे घोड़ो भी बराबर चाले। हाँ। लेकिन बा रूप निजर में हरभू जी का आयो ही कोनी। हरभू जी मन में विचार करियो। हाँ। जे ई हालत में आपां बिणजारा कन चालां। हाँ। अर आपां केवां के देख, एरिया रामदेव जी महाराज तो दिखे आपां ने कोनी, बिणजारा ने कठूं दीखी। जाओ, जाओ। भाई दिखे तो आपां ने कोनी के। हाँ। अब काई करें, कियो कठीन चालां आपां। हाँ। हाँ, कोई समझ की बात ही कोनी री। जणा कियो आपां रुणिजे चालां। अरे। देखां रुणिजा में काई रचना है। तो काई हरभू जी रुणिजे राजगद्दी पर जावे। हाँ। काई बठे की रचना देखे और काई बातां। अरे, किया जाणी से सा। हरबूजी गिया हो रुणीजा के माय। केवे हरबू ठाकर रे, सुण ल्यो भाई तंवरा रे, हे जी जियो। ए हरबूजी गया ए रुणीचा के माय, केवे हरबू ठाकर सुणो बीरा तंवरा, ए जी जियो। ओ, आप भी सुणो, अब ते म्हारा आई समाचार। पचरंगे बाग रे खूंटियां पर किया टकिया रे, हे जी, जी, हाँ। आप सुणो नी, ए म्हारो समाचार, पचरंगी बाग खूंटियां पर टकिया, ए जी जियो, ए। हाँ, काई मरगी थाकी मेणा देवो माय, मुंड मुंडा यकिया बेट्या रे साथ रे, ए जी, जी, जो, ए, ओ ज्यादा होशी मामा। ए काई मरगी मेणावती माय, मुंडी मुंडाई, अरे साथ रे किया बेटा, ए जी जियो, ए। अरे काई माचो हम बिगड़े चार, सारा कोसी रायत बाबो अजमल जी बाबो बैठ्यो, ए जी, जी, हाँ। ए काई रे माचो तमने बिघन चार, सारा कोसी रायत बाबो अजमल जी तो बैठ्यो, ए जी, ए। Thank you, thank you. Thank you. ओए, thank you. ओ पीर जी मिल्यो, बाबो मिल्यो, जाने बुझारे पसा। मिलियोड़ो देव, मेट कुण करेलो रे, हे जी, जी, आ। ए, पीर जी मिल्या जने बुझावो पसार, मिलियोड़ा पीर दाता मेट कुण करसी। ए जी। हो जी। बोल अजमल गरी अवतार की, रतना रे बारी की जय हो। वाह साहब, वाह साहब, वाह। वाह, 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 वाह। बोला याद आया, रतनू रे बारी याद आया। हाँ। हाँ, तो बाद का मेला है तो आता रहे। बोलो ढोलियाना बालाजी महाराज की जय हो। बोलो गौ माता की जय हो। बोलो गुसाई जी महाराज की जय हो। अब केवे, हाँ। एक ताजणो अर भूप आयो लीला करने, गिया बे रुणीजा के माय। केवे अर बू ठाकर सुण ल्यो तंवरा, थे सुण ल्यो म्हारा आळा समाचार। पचरंग पाग खूंटियां पर किया टंकिया। अरे काई मरगी थांकी मैणादे माय, मूंड मुंडाय किया बैठ्या साथ रे। अरे सांची सांची बात म्हाने देवो बताय, धरत्यां धुलीचा पिलंग किया खड़िया। अरे तंवरा कियो, ओ काई हिसाब बणा बोल्यो भाई, जो पिलंगां ने कियो सारा जणा थे ऊबा कर दिया। अर बदर ऊगा मूंड मुंडा लिया। अर आ काई बैठक लगा बोलियो। कियो देख रे अरबू, तू आ बात किया पहली तू सोच्यो ही कोनी थोड़ो घणो। अरे। के भाई रामदेव जी महाराज ने आपां समाधि दिया। जाओ। तो बीने कियो 3 दिन ही हुया हाल। हाँ। थोड़ा घणा दिन तो बैठा। हाँ। कायदो तो केवे तने ही सामल में बैठणो चाहिए। हाँ। अब वो अरबू जी केवे, म्हारे कोई बात समझ में आवे जणा बैठूं के। इयां बैठबा ऊं काई मतलब है? अरे थे बैठ्या जकां की कोनी आई री कियो हाल तो समझ में। वाली तो आगे की बात है। कियो काई समझ में कोनी आई जकी मैं बता द्यां थाने। हाँ। कियो थे आ कहो ना भाई रामदेव जी महाराज समाधि ले ली, म्हारे कियो आ ई कोनी आवे समझ में। और समझ में सारी आवे। थे मने आ कहो मत। अर जे कहो तो प्रमाण सहित पक्की बात कहो जको म्हारे सामने आ जाओ कियो। तो बस सगळा ही बैठा कि म्हे तो सारा ही सामने ही हां। अर समाधि दिया, समाधि खोदिया, अर सबने भगवान ही जसी शुभ आशीर्वाद दिए, अर बहुत ही कियो अठे सगळा जणा आया है। अरबू जी कियो, मैं बाहर रामदेव जी महाराज कनूं आयो हूं, ई बात को काई भाई? अब ई बात को द्यो कियो जवाब। जणा कोई तो देख कर कियो काई सांची है की? कियो हुया करे की रे सांची, अरबू तो इयां ही कियो केवे। अरबू जी कियो, म्हारी बात तो थे कोनी मानो, पण ये चीजां तो देखो। तो काई बा रामदेव जी महाराज की दियोड़ी चीजां सेनाणियां बे बाने तंवरां ने दिखावे, अर काई देखा बे तंवर पाछो समझे। हाँ, बार को। रतन कटोरो माता नेणाजी ने दियो रे, ए जी, हाँ। ए बेल के दियो। भाई वीरमदे के हाथ, रतन कटोरो और माता नेणाजी ने दीनो। ओ जी। आओ, हाजी मनु बाबा, बड़ो मनु, आ जाओ। आओ, ल्यो आनंद लो। बाबा को मेळो, आओ। ओ, तंवरा ने दिया बाबो गला, हरजी भाटी ने यो तो माला दे दी, हे जी, हाँ। ए तंवरा ने दिया, ए जाजोड़ा जवार, हरजी भाटी ने ए माला तो दीनी, ए जी, जियो, ए। राम सबे की। अब को मामलो बैठो। अब का आनंद लियो साहब, मेळो है बड़ो बाबा को। सभी देवातणा का मेळा है, कोई दोष कोनी। बहुत बढ़िया काम करो। और बोलो ढोलियाला बालाजी महाराज की। अबे जकी रामदेव जी महाराज की दियोड़ी सेनाणियां दी। यो चंवर ढाणी राणी नेतल ने दीनी है। बेल गेडियो बाई बीरमदे ने दियो। हाँ। रतन कटोरो माता मैणादे ने दियो, तंवरां ने जाजोड़ा जमार दिया, राणियां ने घणा इमलास दिया, भगत हरजी भाटी ने माळा दी। या। अबे चीजां देखी, कियो रे, आ चंवर ढाणी, हाँ। जकी आपां ने हरबू दी है। कियो मुर्दा, कियो आ चंवर ढाणी, कियो आपां समाधि के मांय मेली रामदेव जी महाराज कने। अर ओ बीरमदेव रामदेव जी महाराज है। हाँ। ओ भेळ गेडियो। अरे। जको दड़ी सोटा खेला। हाँ। ओ ई कियो समाधि में मेल्यो। जाओ। हाँ। अब वो हरजी भाटी, वो बा एक माळा मेली समाधि में। हाँ। बा ई वो हरबू जी दे दी। जाओ। कियो एक आ माळा दी है। हाँ। और ओने कियो सबने राजी खुशी का समाचार किया है, राणियां ने घणा हिमलास दिया है। वाह, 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 वाह। अब बठे सी मन में वो सारो ही मामलो जचगो। हाँ। अर हरबू जी तो होगो सांचो। जाओ। अर तंवर सारा ही झूठा होगा बठे। या। कियो रे, वो तो मामलो ही गड़बड़ होगो। अतान वो एक जणो देख कर थे सबळा म्हारी सुण ल्यो। हाँ। कियो कांई? हाँ। कियो आपां ने आ बात ही तो की भाई समाधि ने छेड़ज्यो मत। हाँ। कियो की? हाँ। कियो वो जदा ही की। अरे। कियो भाई बीने निकलणो हो पाछो। हाँ। अर कियो अबे आपां बारसी खोद ल्यां, हाँ। अर देख ल्यां, अर ई मंडाण ने पाछो मिटा द्यां हो जठे ही। जाओ। जणा तो कांई ठा कियो आ कह द्यां भाई क्यूं कोनी कियो, इयां ही हो कोई। वाह, वाह। नहीं तो कियो गांव में बदनामी होसी, ऐसी उसी। वाह, वाह। अर कियो बी समाधि ने पाछी खोदो कियो। या। खांदे कुदाली लिया हाथ में पावड़ा हो जी जियो। हाँ। अरे रामा, खांदे कुदाली बांके हाथ में पावड़ा, ए जी जियो, ए। ए माता। अबे जाए खोदी हो पीरानी पटसा, दारू रे दाख के हेवड़ा वो मैं खेरे, ए जी जियो। हाँ। ए जाई खोदी रे पीरानी पटसाले, दारू रे दागी केवड़ाई में के, ओ जी। कर ली जगदम्बा। ओ हो। आवे, आवे अंतरिया की लहर वो महाराज। तेरूं पताल में घुड़लो बाबा को हंसियो, हे जी जियो। हाँ, हे आवे, आवे। अंतरिया की लहर वो महाराज, तेरूं पताल में घुड़लो ही हंसियो। ए जी जी। आया। पीर जी मिल्या, ज्ञान बुझारो पसारे, मिलियोड़ो देव मेहट कुण करसी रे, हो जी जियो। पीर जी मिल्या ज्ञान बुझारो पसारे, मिलियोड़ा पीर दाता मेहट कुण करसी, ए जी जियो। हे, हे। ओ जी, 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 हाँ जी, जी, जी। अरे। सनातन धर्म की जय हो। बैठोड़ी राम सभा की जय हो। हाँ, लिया खांदे कुदाली, लिया हाथ में पावड़ा। पावड़ा। जाय खोदवा लागा पीराली पटसाल। जय हो। दाड़ू दा केवड़ा में खे। अरे बठे आवे, आवे अंतर की लहर वो महाराज। महाराज। हाँ, उन्ने आ जाओ, एम जी। उन्ने आवे, बठे जोर की लपटा टूटे है। उन्ने आ जाओ सीधा ही। हाँ, अन्न लेणू, हाँ। भगवान की दिया हूँ फूल सुगंधी और ए घणाई। हाँ। पण भगवान रामदेव जी महाराज का दर्शन तो हुआ ही कोनी। कोनी। खोदता, खोदता, खोदता तेरू पताल में पूगा माटा। जाओ, जाओ। खूब खोदी, समाधि ने खूब खोदी। श्री रामदेव जी महाराज मन में विचार करियो। हाँ, हाँ। अरे क्यों हो सके भगवान का तई करे जे धरती माता मुंडो भींच लेई। हाँ। तो सारा जमीन में रह जाई। अरे। हाँ, जे हो तो विश्वास तो दिराओ। हाँ। अरे, अरे। हाँ, और तो काई रामदेव जी महाराज आकाशवाणी करे। अरे काई अमर बात। किया जाणी जैसा। बार कहूं देखो भगवान जी दो ना और जाणू। अरे आप सुणो म्हारा समाचार, पीढ़ी पीढ़ी में थे पीर पूजीजता, हो जी भाई जी ओ हाँ। ए केवे रामा पीर सुणो बीरा तमीरा, ए जी जियो ए। नहीं रे खोदता पीराली पटे सार, गाबा हुजो थे तो कोस कोस खाजो, ए जी जी, हाँ। भगत और भगवान की जय हो। सनातन धर्म की जय हो। केवे रामा पीर सुण ल्यो तंवरा, सुण ल्यो म्हारा समाचार। पीढ़ी पीढ़ी में पीर होता, नहीं खोदता थे पीराली पटसाल। क्यों तंवरा, थे बहुत गलत काम करियो। थाने म्हारी समाधि ने छेड़ा छेड़ी नहीं करनी चाहिए। अब आप श्री के मायने बे समाधि खोदा जका वो बिन केवे, वो बिन केवे। केवे। के बोल अब काई करां? हाँ। मैं पहली क्यों मत छेड़ो रे। हाँ। अब क्यों मायने तो आपां और वो केबाळो बारे ऊपर ही है क्यों? अरे। काई जवाब देस्यां आप रामदेव जी महाराज ने? हाँ। एक जणो देख करके थे कोई मत बोलो, मैं एकलो घणो। मैं सलट लेऊं आप। हे बाबा, हाँ। अगर मैं समाधि नहीं खोदां, हाँ। तो थे बता दियो क्यों हरभू जी कन पे चीजां कठूं आई, थे हो तो कोनी समाधि में। हाँ। मने तो खोदणी ही पछे। हाँ, फिर। इयान की धोखाधड़ी माऊं खाते ही करी भगवान। अरे। जे थने बारे निकलणो हो। हाँ। हाँ। रामदेव जी महाराज कह रहे, बस ओ तो की विश्वास कह की ताके। भैया। क्यों कम है की तो? हाँ। लोग थाका धूप ध्यान करे। करे। अर थे कर दी क्यों भगवान, क्यों गांव लजाबा वाली बात, टाबरां वाली बातां कर दी। जाओ। बे चीजां समाधि में मेली। हाँ। अर बे चीजां बारे है जणा क्यों थे बारे निकल्या जणा ही है। हाँ। बे रामदेव जी महाराज क्यों अगर ई बात को तने जवाब मिल जा पछे क्यों बस ठीक है। तो क्यों मैं तो समाधि में ही हूँ, रामदेव जी महाराज कियो। मैं तो समाधि में ही हूँ, जठे थे समाधि दी बठे ही हूँ। अर हरभू जी ने मिल्यो तो मिल्यो मैं। अर मारा तो बाहर ही क्यों बारे घोड़ा घूमे। तो क्यों बारली तो मैं केवट लिया और मने ठा पड़गो थे निकले या, पण मायने कठे हो? आप बताओ। रामदेव जी महाराज के ऊपर निंगे करो, जठे समाधि दी बठे ही हूँ मैं। ऑटोमेटिक बा जगह ऊंची आई है और जी जगह बा समाधि लाग्योड़ी बठे ही रामदेव जी महाराज दरी बैठा और बे तो माला फेरे भगवान की। बे तंवर क्यों ल्यो, अब द्यो जवाब। अरे भगवान, क्यों अब तो मांगे तो कोई बाहर निकलवा नहीं गेलो कोनी। जाओ। अब थे तो ऊपर बैठा और मैं नीचे रो, काई खेलो गो मकालो तो। काको खराब गो। क्यों थे तो कहवा ने, मैं तने आई तो कियो। भाई छेड़ा छेड़ी मत करजो। जाओ। बड़ी मुश्किल से माफी मांगी। अर क्यों भगवान, मैं तो बाने पछे रामदेव जी महाराज श्राप दे दियो। हाँ। क्यो थाने विश्वास कोनी रियो म्हारी बात पर? अरे। अब क्यो थाको थोड़ो घणो विश्वास है जको ही खत्म करूं आज हूं, दरी कोनी रेलो क्यो। बाबा। खाबा हुज्यो, कोस कोस खाज्यो, बिकबो करज्यो म्हारा बाना की लार। लार। मिलियोड़ा देव मेट कुण करेला? या। तो क्यो महाराज, कोई जीव सफल होबा की कोई और कोई बात तो को। तो क्यो तमरा कुछ देर के लिए अंतर्ध्यान हूं पाछा बारे निकल जाओ। हाँ। और पाछी समाधि ने हीजियां कर दीजो। अरे। अन नौमी के दिन म्हारो नेजो लगा दीजो अठे। वाह, वाह। तो काई भगवान रामदेव जी महाराज बे दिन बतावे। हाँ। और काई बातां। सपड़ावो हे जी जी। ए बारस को भोग टाल के जाए। ए तेरस काई मारा मेला रे लागेला रे, हे जी जी। हे चौदस को भोग भेरू के जाए। ओ पुन्यू को बार मारा करू रे सायब को, हे जी जी। हे पुन्यू रे धोक जोई नरी और नार। हरि के सरना में ओ हरज जी बोल्यो रे, हे जी जी। या। अरे। ओ सिमरे जका को साईं वो महाराज, जुगा रे जुगा में सायळ धारी साची वो, हे जी जी। हाँ। हे सिमरे जका को साईं वो महाराज, सिमरे जका बाबा हाजरी रीजो, हे जी जो। सभी प्रकार का भजन व कथा। हाँ। आज को प्रोग्राम की जगह लागे भाई? हाँ। आज को जो प्रोग्राम भादवा को डोल्याला बालाजी लांबा। अच्छा। नालोट। वाह जी, वाह जी, बहुत बढ़िया बात है। और इनमें आज के रिदम, आज के आड़ेकट ढोलक मास्टर भाई निरंजन। अच्छा। लादड़िया। क्या बात है। और इनके सहयोग में हरि भाई बाजवास। ओहो, जना के बोई कहीं। हाँ। और प्यारो प्यारो म्यूजिक कुण देवे? भाई कैलाश भाई। क्या बात है। कुचामण। और आ मीठी मीठी खंजरी हेमाराम जी गावड़िया, आलू बाप जी का मंदिर, जसराणा, नागौर। या। सिमरे जग को साईं वो महाराज, जुगां रे जुगां में सायल सांची रे, हे जी, जी। हाँ। और हाँ, बोलो। हमारे गायक अच्छा। तिलोकचंद कुमावत, शिव जी का मंदिर, भावता रोड। वाह जी। और सहयोग में भाई गुलाबचंद कुमावत, वाह भाई। कुचामण, और इस मंडली के निर्देशक, अच्छा। स्वर्गीय हाँ। संत श्री सोहनलाल जी कुमावत, जय हो। शिव जी का मंदिर। अगर आ मारवाड़ी भजनां ने, देसी भजनां ने अगर मोबाइल में देखणो हुवे तो? हाँ, तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें। नाम? GCK films. और? GCK films 2.0। अच्छा। शिव सागर और TCK films. अच्छा, तीन। हाँ, जरूर चैनल को सब्सक्राइब करें। बने रहो। और म्हारे अठे लांबा का सहयोगी, आंको नाम? भगवान जी रायल। जो म्हारे कन्ने बैठा है। हाँ, भगवान जी रायल। वाह जी, भगवान जी। ए पीर जी मिल्यो ज्यान बुझावो पसार, मिलियोड़ो देव दाता मेट कुण करेलो रे, हे जी। हाँ। बोल सतगुरु भगवान की जय हो। के तंवरा नौमी का म्हारा नेजा लगाजो, दसें को दीजो जमलो जगाय। ग्यारस का म्हारा तिलक सपाड़ा, बारस को भोग डाली बाई के। तेरस का माला मेला लगला, चौदस को भोग भैरू के जाय। पुन्यू को बार म्हारा गुरु साहिब को, पुन्यू धोकजो नर और नार। हरि सरणां में भाटी हरजी बोल्या, बाना का दिया बिड़द बधाए। इण प्रकार से समाधि की कथा यादाश्ती के अनुसार आपके सामने पेश करी हूँ। गलती में सुधार करजो। बोलो रामदेव जी महाराज की जय हो।